जमाल सिस्टम ना भइल भइल ए घर चलता जमाल हर एक क्षेत्र में। मैं के दुल्हा एगो बात याद रख, दुल्हे राजा ज्यादा बहुत दूरी हो गई भाई से वहां नहीं किया रीना हमारा खातिर दहनवारी है तो मांग लिया दूल्हा से वहां के आवे में दिखते बा हम दौड़िए जाबे जैसे जननी रसवतना पैसा देते नहीं, अगर केहू के नाम गलती बोला जाओ मिस्टेक से गलती हो जाओ गलती नाम बोला जो मलिकार सब है तो खिसियाए के नहीं खे फिर दोबारा पैसा दे के अपन नाम सुधार करा लेबे को ऑफर 3 बजे तक बस हमरो बियाह भइल नु ना मुर्गी ले भई रहे हम अंडा बेचत नहीं लॉकडाउन में हमरो बियाह भइल मालिक ने तो कोनो ब्यास के न्योता ना देहनी ऐसे लौंगड़ दुल्हा के बारात कन्यादान के बाद लौटे ली नीमन दुल्हा के देखे ना जला औरत लो 2 4 10 20 गो लौंगड़ दुल्हा चल जस नु कहीं बाप रे टोला टापरी के आगोरली से बूढ़ बूढ़ मेरा ये दुल्हा हमर लौंगड़ बा दुनु गोड़ नहीं थे अरे सो मारी देखू साहू बाकी हो खत्म इतना भीड़ भरे श्रीमन भैया एगो कुंवर जी के बोलौले रहे तो कुंवर जी कहले घंटा माड़ू में जइबो न तो आरती लेके साली लुआवेला पैसा जितना डाल देबो डबल को कम मिलेला लगनी इंजीनियरिंग दिमाग लगावे फिर 5000 डाल दिले 10000 दिलो तो डीजल का दाम दे दे ब्यास हाँ ही दादा गोइनी 5 चश्मा लगा लगा केस लटका लटका साली लुआवता बैठिए ना जीजा जी प्लीज बैठिए ना प्लीज जी रहा भाई बैठ गए नहीं 5000 रुपया आरती में बती और में गीत गाओ पुलिस ओम जय जी जहरे मुखड़ा चांद के टुकड़ा बाकी दोनों गोड़ लंगड़े लंगड़े भसुरा कुंवारा छुछुनार खाके माड़वे में पेट झरे ओम जय जू जहरे रहो 5000 बिग दहनी आरती में मालिक जो 10,000 दी हैं अब जान जाए कि 3 बजे भोर लेकर निदान से मुर्दान हो गई कोनो हित लौटावत नहीं खस पैसा गाड़ी में बैठ गई नहीं बबुआ दुल्हन बैठ गई गाड़ी में तो ना दुल्हनिया कह सके बबुआ जाई ना दुल्हा जा माई रोवती चुप कराई तो हम क्रोध में रहनी यह तो एगो भाई हमें गोटी लेके आवले तो लौटा के ना ले जाले सब बिक दिल कोको पे देख ले स्टेज मलिकार है एगो रख लेकर लौटा के लेता अपनी इंसल्टी करे बात ना रिकॉर्ड मत पूरा रिकॉर्ड मत सब बिक दो स्पीड बढ़ा के बिक दो एजा जबान से नाम पलट जाला रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाए बरु पैसा ना जाई हजारों हजार पुरस्कार भाई जी देनी फैन हलो भगवान भोला दानी बनौला रही जननी अब तो जब दुल्हन के जाके माई के छुप करा दे गाड़ी में बैठल बानी देर बेर दुवरिए का और ताकी कोनो ना दहला सो हम गाड़ी बढ़े लागल मालिक दोसर एगो लड़का भेटल ब्याज के दुआर पर में घरल के ब्याज रहले कहने कि हम माड़ो में पैसा डालला पन्ना लौटावे लस ओ ही तवा कहता हमर सारे लागत रहे का कहने तुरंत डबल कर ले जा कहीं बबुआ 500 कमीशन लेला हमर मुर्हियो लौटवा दे हमारा डबल ना चाहिए कितना डोले बानी 5000 राम रामी हेनु गलती बा हमने कि हां रेंज बनल बा 1000 से बेसी देव तो ना लौटाई ले जा मैं का है तो ना सहेला हमने कि बोल मुँह जाले सो हम कह रे ही तवा कहने के बोल कहिया मुँह तले हमार बाछी के पूंजी बुड़ा दहलस जननी ऐसे सावधानी रखा जाला साल भर में हो खुश।